बरसात अजें बी अपना कैह्र नेईं छड्डा दी। प्हाड़ी इलाके ते जेह्ड़े दूर दराज बार्डर दे ग्राईं इलाके न, इत्थै मते सारे रोड जेह्ड़े न, तबाह करियै रक्खी ओड़े न। रोडें दी हालत पैह्लें गै खस्ता ही, जेह्ड़े ऐहे चार बने दे, ओह् जेह्ड़ी लुक्क पेई ही बरसाती च, ओह् बी घुली गेई। ओह्दे कन्नै छड़े हून पत्थर, बूह्टे जगह जगह डिग्गे दे, ते लोकें गी चलने दी जगह नेईं लब्भा दी। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे गै मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। पैह्ला मुद्दा, इन्नी बुरी हालत होई दी ऐ कि जोखम भरियै बच्चे उस कड़े रस्ते परा स्कूल जाने गी मजबूर होई गेदे न। तुस वीडियो दिक्खो, कंबनी शुरू होई गेदी ऐ कि इ'यै लेहा बी रस्ता होई सकदा जित्थूं बच्चे स्कूल जानगे। एह् ऐ डुमका नाला तों डोरी डगेर, खौड़ विधान सभा च। एह् कोई 1.5 घैंटा लगदा हून बच्चें गी स्कूल जाने आस्तै। एह् वीडियो सानूं भेजे दा ऐ सुदेश कुमार, यशपाल, राजकुमार, सोहन लाल, कुलदीप कुमार, गिरधारी लाल, बब्बी ते जनक राजा। एह् ग्रां दे लोक न बेचारे, एह् इन्ने परेशान न। ओह् आखदे कि रोड ते छड्डो तुस, रोड दी गल्ल गै रैह्न देओ, इत्थै रस्ता गै निं ऐ। पूरे दा पूरा इ'यां प्हाड़ जेह्ड़े न, इ'यां टुट्टी भुज्जियै रस्ता जेह्ड़ा प्हाड़ें आंगर बनी गेदा, ते बच्चे डरदे डरदे निकला दे न उत्थूं जाना होऐ ते स्कूल जाने आस्तै। एह् केह्ड़ी डेवलपमेंट ऐ भाई? क्या कदें इत्थै रोड बनेआ गै निं, जां कुसै ने कदें इं'दी सुध लेई गै निं? एह् दूर दराज जेह्ड़े लोक न, इं'दे बारे च कदूं सरकार जेह्ड़ी ओह् जागग? एह् वीडियो दिक्खो तुस पूरा, इ'यां कम्मनी पौंदी ऐ शरीर गी कि कि'यां इत्थूं निकलियै जाना। हून अग्गें चलने आं, इक होर वीडियो साढ़े कोल आए दा। एह् वीडियो ऐ पुरुषोत्तम लाल होरें भेजे दा, जोगमा बट्टल। जेसीबी लग्गी दी ऐ क्लीयर करने आस्तै। पिछले 2 दिन दा इन्नी लैंडस्लाइड होई कि जोगमा बट्टल दे मते सारे रोड जेह्ड़े न, ओह् रस्ता बंद होई गेआ, लोकें दी आवाजाही टोटली बंद होई गेई। लोकें हक्की हारियै बीडीसी कन्नै गल्ल कीती, जेह्ड़े उत्थूं दे बीडीसी हे। फिर सतीश शर्मा मंत्री, उं'दे धोड़ी गल्ल पुज्जी। फिर उत्थै जेसीबी दा इंतजाम कीता गेआ। अजीत सिंह हुंदा घर ऐ, उं'दे घर दे कोल इन्ना ज्यादा मलबा हा कि उं'दे कोला बाहर निकलना मुश्कल होई गेदा हा। पूरे दा पूरा प्हाड़ गै उस बक्खी लग्गी गेदा। एह् हून जेसीबी लग्गी दी ऐ, थोह्ड़ी जेही राहत लोकें गी लब्भी ऐ कि कम से कम ट्रैक ते बनग, रस्ता ते बनग जाने आस्तै, ते मलबा साइड पर होग। एह् उत्थूं दा सानूं वीडियो भेजे दा ने। एह् बड़ी बुरी हालत च हा 2 दिन दा, लेकिन लोकें अपील कीती ते मंत्री होरें उत्थै जेसीबी भेजी दियां न ते रस्ता क्लीयर होआ दा। ओह्दे बाद च इक वीडियो सानूं सुकृति उप्पल होरें भेजे दा कि ऑपरेशन संदूर दे बाद च मती सारी एनजीओ जेह्ड़ियां हां, बार्डर एरिये दे लोकें दी हेल्प च आइयां। ते खौड़ विधान सभा च इसलै इक्को विधान सभा ऐ जित्थै अजें बी कुछ एनजीओ जेह्ड़ियां न, ओह् मंत्री सतीश हुंदे आखने पर कम्म करा दियां न। अक्षय पात्रा इक एनजीओ ऐ जेह्ड़ी ग्राएं दे बिच अजें बी राशन दियां किट्टां लोकें गी बंडा दी ऐ, क्योंकि मते सारे लोकें जेह्ड़े ऑपरेशन संदूर दे टाइम पर बार्डर एरिये चा थोह्ड़े थोह्ड़े पिच्छें बी ढाए। कुछ लोक जेह्ड़े हे कल्ले कल्ले दो दो घर रेहियै, बाकी बाहर चली गे। ते मते सारे गरीब गरूब लोक न, तुसेंगी पता बार्डर एरिये च इन्ना ज्यादा डेवलपमेंट बी है निं ते इन्ने ज्यादा कम्म बी है निं, नौकरियें दी ते गल्ल गै छड्डी ओड़ो। ते एह् अक्षय पात्रा एनजीओ दी बक्खी दा राशन किट्टां उत्थै दित्ती गेदियां। ते एह् वीडियो सानूं सुकृति होरें भेजे दा। अच्छा वीडियो ऐ। इ'यै लेहा कम्म एनजीओ अगर करन बार्डर इलाके दे बिच गरीब लोकें दी मदद, इक अच्छा स्टैप होंदा। तुस तकरीबन सारे जानदे गै ओ कि जेह्ड़ा अज्ज गरीबें लोकें गी राशन बंडोआ दा ऐ, एह् कोह्दी तरफा दा बंडोआ दा ऐ, एह् तुसेंगी पता, जदूं दी बी हलचल होई दी ऐ, एह् खौड़ कंस्टीट्यूएंसी दे अलावा कुतै निं ऐ बंडोआ दा। एह् सतीश दी बजह कन्नै एनजीओ जेह्ड़ी ऐ, केह्ड़ी एनजीओ? अक्षय पात्रा, एह् उंदी तरफा दा आवा दा और सतीश दी बजह कन्नै, चाहे सतीश होर साढ़े, मतलब इत्थूं दे विधायक न, एमएलए न और इस बेल्लै मिनिस्टर न, ओह् बड़े बिजी न, उ'नेंगी मतलब ऐ सत्त अट्ठ मैह्कमे थ्होए दे न, तुसेंगी सारें गी पता गै, ओह् कन्नै निं आई सकदे, लेकिन उंदी तरफा दा जेह्ड़े बी साथी भेजे दे न इत्थै तकसीम करने वास्तै, राशन देने वास्तै, अस उंदे बड़े बड़े मशकूर आं और खास करियै सतीश हुंदे बहुत ज्यादा मशकूर आं, की जे ओह् भामें कुतै बी बैठे दे न, लेकिन उ'नें खौड़ कंस्टीट्यूएंसी दा पूरा ध्यान रक्खे दा और घर घर आनियै गरीबें गी मतलब ऐ राशन जेह्ड़ा ऐ ओह् किट जेह्ड़े न देआ दे न। अस उंदे बहुत मशकूर आं और जेह्ड़ी संस्था जेह्ड़ी ऐ, एनजीओ जेह्ड़ी ऐ, अस उंदे बी बड़े बड़े मतलब मशकूर आं। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो आए दा ऐ, फोटो आए दे न साढ़े कोल। एह् दिक्खो किन्ना सोह्ना इलाका ऐ पूरा एह्। एह् नाथल पंचायत पौंदी ऐ खौड़ च। पंडित विक्की शर्मा होर न जेह्ड़े चीची माता मंदर सांबे पुजारी न, उ'नें सानूं भेजे दा कि इस पूरे इलाके दे बिच कोई नैटवर्क निं ऐ इसलै। पैह्लें इ'नेंगी डोरी डगेर दा थोह्ड़ा बहुत नैटवर्क लभदा हा ते मोबाइल फोन बगैरा चलदे हे। लेकिन हून एह् जेह्ड़े ग्रांऽ न नाथल पंचायत दे बिच दो चार, जेह्ड़ा फोटो तुस दिक्खा दे ओ, किन्ने सोह्ने इलाके न। इस इलाके च कोई बी टावर निं ऐ जेह्ड़ा नैटवर्क देगा। जेह्ड़े प्राइवेट कंपनियें दे न, उं'दे कोल ग्रांऽ दे लोकें केई बारी बाहू प्लाजा दे बिच एयरटैल दे आफिस एप्लीकेशन बी दित्तियां, बीएसएनएल दे आफिस बी गे कि कम से कम कोई टावर उत्थै लाया जा ताकि कनैक्टिविटी लोकें गी होए। इस इलाके दे मते सारे जागत जेह्ड़े न, ओह् बाह्र कम्म करदे न, कोई दिल्ली करदा, कोई जम्मू करदा, कोई अखनूर आनियै करा दा, केई फौजी न। ओह् अपने केई केई दिनें तक्कर घर आह्लें कन्नै गल्ल निं करी पांदे। ते अजकल डिजिटल जमाना ऐ, इन्नी ज़्यादा संचार क्रांति ऐ, लेकिन अजें बी मते सारे ग्रांऽ न जेह्ड़े कनैक्टिविटी कोला दूर न। ते फौजियें गी जां जेह्ड़े बाह्र कम्म करने आह्ले जागत न, अपने घर आह्लें कन्नै कंटैक्ट निं होंदा, कोई बमार होई जा, पता निं चलदा। ते एह् बड़ी इक मुसीबत ही। ते बड़े सारे सानूं मैसेज आए दे हे। दो तिन्न फौजी भाई साह्ब न साढ़े, राकेश सिंह होर, सूरम सिंह चिब होर, राजेंद्र मन्हास होर, तरसेम लाल शर्मा, रतन लाल, एह् सब बेचारे डिफेंस फोर्सेस दे जवान न। एह् आखा दे कि इस नाथल दे बिच अस रौह्ने आह्ले आं, लेकिन अस बाह्र आं, घर कंटैक्ट निं करी पांदे क्योंकि टावर निं ऐ कोई। ते कृपया तुस बीएसएनएल जां कोई प्राइवेट कंपनी गी ते जां मंत्री साह्ब जेह्ड़े उत्थूं दे न, एमएलए, ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन, कोई टावर इक दो लग्गी जा ताकि लोक अपने घर गल्ल करी लैन। ओह्दे बाद च जीवन वर्मा होर न, एह् कोट भलवाल इलाके दे, ब्लाक मथवार पौंदा, राबता ग्रांऽ, उत्थूं दा उ'नें इक मुद्दा भेजे दा ऐ कि गौरमेंट मिडल स्कूल ऐ जक्खड़, जोन पौंदा भलवाल, ते 40 बच्चे न इत्थै, ते टीचर न दो, दोए उर्दू दे टीचर, ना उ'नेंगी हिंदी आंदी ऐ, ना उ'नेंगी इंग्लिश आंदी ऐ। ते मिडल स्कूल दे 40 बच्चें गी पढ़ाने आह्ला होर कोई टीचर नेईं, मैथ ते छड्डो, हिंदी इंग्लिश आह्ला बी कोई नेईं। ते एह् 40 बच्चें आस्तै पूरे ग्रांऽ दे पंच सरपंच जेह्ड़े न, एह् जैडईओ ते सीईओ कोल चक्कर लाई आए न, एप्लीकेशनां बी दित्ती दियां न, ते अजें धोड़ी कोई स्टाफ निं उत्थै आया। डायरैक्टर स्कूल एजुकेशन जेह्ड़ा, उं'दे अग्गें दरखास्त कीती गेदी ऐ कि तुस कोई स्टाफ उत्थै लाओ। एमएलए श्याम लाल शर्मा होर, जुगल किशोर शर्मा जेह्ड़े एमपी न, क्योंकि नगरोटा विधान सभा दा बी इलाका किश पौंदा इद्धर, ते विधायक ते स्वर्गीय दविंदर सिंह राणा होर ते इसलै है निं, ते उत्थै जेह्ड़ा कम्म काज ऐ, ओह् जुगल किशोर शर्मा जेह्ड़े एमपी न, उ'नें बी दिक्खना चाहिदा। कम से कम इस इलाके दे जाखड़ पर जेह्ड़ा ऐ एरिया, इत्थै कम से कम टीचर ते स्कूलें च देओ ताकि बच्चे पढ़ी सकन। बच्चें दी पढ़ाई दा कोई साधन गै निं रेह्दा। दो टीचर न, दोए उर्दू दे, ओह् बी अटैच होने न मेरे ख्याल च। ते डायरैक्टर स्कूल एजुकेशन गी दिक्खना चाहिदा कि कम से कम उत्थै अच्छे टीचर भेजे जान जेह्ड़े सब्जैक्ट पढ़ाई लैन। एह् साढ़े कोल अज्ज आए दे हे फोटो वीडियो मुद्दे। तुसें प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, हून तुसें लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करने, ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करना। खबर दे कन्नै कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो।